नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज भूत बांधे के मैं मंत्र बतात हूँ। जेन भाई ल प्रयोग करना हे, मैं जैसने बताहूँ उसने करहा, वो भूत ह, वो बंधा जही। अब मैं तोला तरीका बतात हूँ। जब सवारी आथे, सवारी आइच, तेकर बाल ला, ए मेर के बाल ला तीन गठान मंतर पढ़ के बांध दे। जब तक तैं नहीं बोलबे, तब तक वो भाग नहीं पावे। ओकर बाद जतना तैं मार ले ससन भर, नाम ला पूछ ले, कौन भेजिस हे, का भेजिस हे, ते सब एक ठा पूछ ले। ओकर बाद तैं ह ओला वचन देवा के वो बाल ला काट अउ आगी म डार दे, जलो दे। मतलब तीन ठा नींबू ला ओकर मुंड म काटना हे, एमा काटना हे एक ठा नींबू, एक ठा एमा, दूनों ठा पाँव माड़ी म काटना हे अउ दूनों ठा पाँव म काटना हे, अउ एक ठा मुड़ी म, मतलब सात ठा कटही। अउ सात ठा कटे के बाद एमन म पूरा फेर दिया रही, एमन म दिया, एमा दिया, ये दूनों मन म पूरा दिया रही चारों मुका। ओकर बाद तीन ठा देसी अंडा ला ऐसे मुड़ में से उतार, ऐसे सामने में फोर। ओकर बाद एक ठा नींबू उठा ले, नींबू उठा ले, अउ ऐसे घुमा ले, घुमाए के बाद काट, काटे के बाद ऐसे निचोड़ दे, वो तुरंत वो साफ हो जही। ओकर अब ये मंत्र ला सब लिख के डारहा। जय माँ काली।